देखो मामू लाइन कोटाकुटी नहीं करो देखी दिले के पीछा लाल कर देबे কানে কহলো ভাই মোর পিঠা লাল করবে গানে খালি মোর না ধর দেব দেখবো পেটে ছলো ছলো মুটি পকাবে কা বলছে কহ তাকর খুঁটি জাম হয়ে যাবে আমহর টিভি খরাপ হয়ে যায় যেহেতু আনি কাহাকে টিভি দেখে নাই দিয়ে যাহা হেলে হেবা বোঝে আনি হকারে মরিছে যেহেতু লাইন কাটি দিবি যা হে বুয়া রে বুয়া যে গান করছি সে গাতো সে নিজে পড়ছি ভাগো গো হাসি করে রে বুয়া বাসি পখাল দিরা দে তোরে খাইছি দার পরাপার কলো গাধি সবু দাদন ঘটি যাউছন তুই কেনতা করি জানলু বো বই জানি ছবু গাধি সভে যাউছন পরে তোর দাদার সোলা বি যাউছে তাকর সঙ্গে টিকেট কাটলে ন হয় পরে হে মোর সোলা ই মোর মাঝির ভাইকে কেতনি কেতে বুঝালি চালবো মোর সঙ্গে হলদি বিকি জিমা বলি করি বুয়া গো নাইবো মতে লাজ লাগুছে বইলা ইহা দেখা যেন বাহারে খটি করে পেটকে পুষবা সোলাকে সভে বাহানিবে টুকেল নাই দিয়ন ধর্মরে হেবা গাঁর পিলা সবু দাদন খটি যাউছন শুনলে ভন নেই লাগবার দাদা হরে তুই চিন্তা কাহলা যে করছু নেতা মন্ত্রী সরকার কেহি চাকরি খন্ডে নেই দিয়ে পারলে নাই মুই সমকে চাকরি দেমি ওহো রে ফটা রছিয়া তোর তো পছাড়ে লেকড়ি খন্ডে নাই না তুই কানা চাকরি দেবু বো আচ্ছা তুই কেতে পয়সা রখিছু যে কহত পয়সা নাই ছিলে কাই না হেগোলা রে বুঠি তুই পয়সা কথা চিন্তা নাই কর যা তো সমকে কহবু টঙ্কা 100 লেখান ধরি করে আসবে চাকরি তো বাধ্য দেমিব হউ ঠিক আছে তেনে আর যদি নাই দেই পারলু কিনি লুক হসা হেবু মোর কাইটা ଯିବା मोर दादा भाई जेतकी सबू अच्छ कि यार कहा के दादन खटी जाके नहीं पड़े तीनो जेते सबू बेकारी अच्छ समके मोर दादा गुटे गुटे चाकरी देबा हेले टंका 100 लेखन लगबा टंका 100 लेखन रे मोर बहने जदी चाकरी दउछे बोले कहला जे नहीं दउ अच्छा ठीक अच्छे हो दासे काल के सकालू सकालू मोर दादा ने भेट पड़बो हला कहार कहार मन अच्छे हाथ टिकेटे कत হে টঙ্কারে চাকরি দউছ বলে বাধ্য নিমু হ ठीक अच्छे सकालू सकालू पहुंची पड़ो तने हमर घर की धूड़ मुसाई के केनता घर के ढुकिया सुटरे तुई तो 100 टंकार चाकरी देमी बोली कहलु जे हमें आसी तू ना बो पिला ताकर शांता तो कहला होय ठीक कहलो तब हमें सबे दादन खटी जब जे हमें भुजी खावा के कहा के डाकमु बो हे ठीक लागी बोली पणो कली जे जहा हेले हेबा पछे समके चाकरी देमी देखबो पैसा घिड़ घिड़े देबो समके गुटे गुटे हलाला जिनस देमी बुझलो ए मा केनता हलाला जिनस देबो होय बो जनता देखले तो गुटे हेइतबा हमको तो हलाले पैसा मिलबा ना बो तुई ठीक कहतु बो सभे से टांगर तल के चालो बसने कथा हमें तुम्हें माने इताकर कथा कहे सुनुचगा देखो आमहर देशे बहुत जनसंख्या हे गले न सरकार एते लोक केनु चाकरी देबे तेणु करी मुई तुमको समकु गुटे गुटे पैसा बनाला मशीन देमी पूरा जीरो इन्वेस्टमेंट रे पैसा पूरा घिड़ घिड़ाई देबो बो मशीन के हलाई देले पैसा खाली गनु थिबो न पूंजा पूंजा पेणा पेणा पैसा मिलबा चिंता न करो मशीन भी संगे धरी कर आसी बुझल तो केनता मशीन जे सेटा हमको टिके देखा दियो तो तुम्हें माने जन 100 टंका लेखन देइथिलो हेतु 50 टंका लेखन दे करी गुटे गुटे थाली आनी दै छै सेटा होते तमहर मशीन एक नंबर मशीन काम करबा के टिके भिड़ो नै हुए बुझल तो चिरहा 60 गुटे गुटे लगो और मंदिर मान को रास्ता मान को जगह देखी देखी बसो जेन जगह मान को जहलु आसुथिबे सेने बसबो बसी करी थाली के हलो देखबो पैसा केनता घिड़ी घिड़ै जिबाजी एडगी सुंदर चाकरी थाई करी बाहर के दादन खटी जाउ छ ना बो काहिर चाकरी बो सोला भिकारी बनाबार बुद्धि करूचे हमको